चींटी जौन पाठ सिखावली से ओकरा के हमन सीखल जा। सबसे पहले चींटी का सिखावली जानत हई? परिश्रम से काम कैल। एक दिन एगो महिला सुपरमार्केट में अली और सुपरमार्केट में बहुत से लड़का लड़की सेल्स बॉय सेल्स गर्ल्स रहली। उ सामान बेचे वाला हमें वो सुपरमार्केट में जे केहू आवत रहे उनके सामान दिखावत रहले। बारिश होत बाटे, कस्टमर नहीं खाने सोच के वहाँ बैठ के सब बातचीत करते रहले। ये सेल्स बॉय सेल्स गर्ल्स मिल के सब लोग बैठ के बात करते रहले। बाकी वो में एगो तेज लड़का रहले। उ का कैले कि उनकरा साथ बैठला पर भी ओकर आंख द्वार की ओर रहे, कोनो ग्राहक आई सोच के केहू आई तो देखत रहले। ये बीच में सुपरमार्केट के आगे वो कार रुकल। जल्दी जल्दी उ का कैले, कार रुकल बाटे, बारिश होत बाटे, तब जल्दी से एगो छाता ले करके बाहर गईले। कार में से एगो महिला बाहर निकलली, जल्दी से जाके उनके छाता दिहले। छाता दे के अंदर आई मैडम, और छाता दे के उनके भींगे ना दिहले, अंदर लेके अइले। वो छाता के रख के, मैडम रउआ के का चाही वो लिस्ट हमरा के दे दें, रउआ आराम से बैठी, हम जौन कुछ चाही वो सब कुछ जवन सामान चाहिए ट्रॉली में रख के ले आए। वो लिस्ट के ले लेले और जल्दी से वो गईले प्रिय, और उनके जवन सामान चाहिए वो सब वो लिस्ट के अनुसार ही चेक करके गईले। लेके अइलन, बिलिंग काउंटर के पास गईलन और बिलिंग करा के आके, मैडम 35,000 भइल बा मैडम, ई कह के बिल के दिखौले। उनकर दिहल कैश के काउंटर पर ले जाके दिहले और बिल लेके वो ट्रॉली में वही में बाहर मैडम के लेके अइलन। छाता दिहले, मैडम सामान हम सब रख दे, जल्दी से वो पूरा सामान के लेके डिक्की में वो रख दिहले। वो महिला वो कार में बैठला के बाद में छाता वो लड़का के दे दिहली। वो कहले थैंक यू मैडम हमारा दुकान में आवे खातिर। ऐसे कहला से, का नाम है बेटा तोहार? हमार नाम विजय शेखर है मैडम। ऐसे कहला से ठीक बा और चल गेली। कुछ समय बीतला के बाद वही सुपरमार्केट में एगो ऑर्डर आयल। कितना जानत है? लगभग 30 लाख के स्टॉक चाही। ऑर्डर मिलला से मालिक चकित भइले। 30 लाख के ऑर्डर आयल। ऑर्डर आयल ओकरा नीचे एगो बात रहे, नोट ध्यान दें लिखल रहे। उ कहा कि 30 लाख के ऑर्डर के रउआ अपना शॉप में काम करे वाला विजय शेखर नाम के व्यक्ति के साथ में भेज दें। और उतने नहीं, रउआ चाहते हैं कि स्टॉक के हम रउआ से खरीदी, तो आदमी के रउआ हमके दे दें, हम उनके अपना कंपनी में जॉब दें। यदि कंडीशन ओके बा ये स्टॉक के भेज दें। ओनर सोचले 10,000 रुपया के सेल्समैन हमें, उनकरा कारण 30 लाख के ऑर्डर काहे खोई। इस सोच के सगरी ऑर्डर के वो सामान तैयार कर दिहले। उनके बुलौले, देखा तोहरा के फलाना स्थान में ये पूरा स्टॉक पहुंचावे के बाटे, उतने नहीं अब तू यहाँ ना आइबा, वही कंपनी में काम करबा, ये तोहार जिम्मेदारी हवे। ठीक है सर कह के पूरा सामान लेके गईले। एड्रेस लेके वो कंपनी में पहुंच गए और वहां जाके देखला से वो छोट मोट कंपनी ना रहल, वहाँ हजारों कर्मचारी रहले, वो बड़ कंपनी रहल। जब वहाँ पहुँचले तो देखले कि उस दिन जो मैडम आयल रहली वो कोनो और नहीं, वो पूरा कंपनी के एमडी रहली, उहे मालिक रहली। जाके उनके देखले तो चकित भइले, ये मैडम इतना बड़ कंपनी के मालकिन है। मैडम रौरी ऑर्डर के सगरी स्टॉक ले आली, नीचे गोदाम में रखले हैं। रउआ हमरा के कोनो काम दे तो अच्छा होई, ऑफिस क्लीन करे के होखे, या फर्श साफ करे के होखे, या कार धोए के होखे, कोनो काम दे तो हम करब मैडम, कृपया हमरा के कोनो काम दे मैडम। उ कहली तोरा खातिर काम तैयार बाटे, आवा। ये कह के उनकरा ऑफिस के केबिन के बाजू में एगो और केबिन बनल रहे, वो केबिन में लेके गईली। वो केबिन में टेबल के ऊपर विजय शेखर जनरल मैनेजर ऐसन बोर्ड दिखाई दिलस। प्रिय भाई और बहन लोग, एक दिन रउआ के वो स्तर तक पहुँचे के बाद तो रउआ के का करे के बा? बताई का करे के बा? कौना कारण से ये मामूली सेल्समैन वो कंपनी के जनरल मैनेजर बन गईले? मैडम जनरल मैनेजर बने के हमरा खातिर कोनो योग्यता नइखे मैडम जी, और हम इतना पढ़ल लिखल ना ही मैडम, हमके कहीं जनरल मैनेजर बनावत हई। तब वो मैडम कहली, ऊंचा ऊंचा पढ़ाई कई लोगन में भी तोहरा जैसे स्वभाव और कोनो में हम ना देखली। इतना लोग जब बात करत रहले वहाँ तक तोहार आंख द्वार की ओर लागल रहे, तोहार आंख ग्राहक की ओर रहे। बाहर बारिश होत बाटे, खाली तू ध्यान दिहला और केहू छाता लेके ना आइल। छाता लिया के आवश्यकता ना रहे, बाकी तू लिया के अइला और तू बड़ा आदर के साथ हमके अंदर ले गईला
और तोहरा के हमरा लिस्ट के अनुसार सगरी सामान के निकाले के जरूरत ना रहे, हमके बैठौला के जरूरत ना रहे, बाकी बैठौला सगरी सामान तू लेके अइला, तू ही काउंटर में गइला, तू ही बिल करौला, जाके कैश के जमा कैला, फिर पूरा सामान लिया के हमरा कार में रखला। ई का दिखावेला कि ग्राहक के प्रति जौन राउर कर्तव्य बाटे उरौरी व्यवहार से दिखाई देवेला। ऐसन लोग महान काम के कर सकेलन। यही से तोहरा के हमरा कंपनी के मैनेजर बने के बा। प्रिय भाई और बहन लोग, ऐसन लोगन के सगरी दुनिया इंतजार करत हवे। मेहनत से काम करे वाला के आशीष देवे के बाटे, ऐसन मन हमारा परमेश्वर के बाटे। दूसरा, मौसम के पहचान करेली, जितना मेहनत कर सकेली मेहनत करके वो धूप काल में भोजन वस्तु के वो छिपावेली। तीसरा, अनुशासन के जीवन जिएली। केहू चीटी के सिखावल का कि लाइन बना के चला जा। हमन चलीला रोड के ऊपर, कुछ लोग रोड में जालन त पता नहीं काहे ऐसे जालन। वो बाइक भी ऐसे नहीं जाला, वो कार भी ऐसे नहीं जाला, लॉरी भी ऐसे नहीं जाला। काहे खातिर? लापरवाही के साथ अपना धुन में वो चलावत रहलन जा। काहे खातिर? रेड लाइट जलता, सिग्नल तोड़ के अंदर घुस जाले। काहे खातिर? बाइबल में सुंदर बात हुए, आइए देखल जा। 7वां वचन, उनकर ना कोनो न्याय होला, न प्रधान और ना प्रभुता करे वाला। सुनिए प्यारे भाई बहन, उन्नति करे वाला में दिखाई देवे वाला लक्षण का जाना था का? यदि रउआ के उन्नति करे के बात, केहू काम बतावे रउआ के फोर्स करे, ओकरा से पहले रउआ के काम करे के बा। बेटा तू पढ़ाई कर। हाँ पढ़ब ने डैडी, वो आगे ना बढ़िए। अरे एग्जाम आवत बाटे, सुतल बड़े काहे? हाँ उठब ने डैडी, ये आगे ना बढ़िए। भाई बहन सुनत हई, पढ़ाई करे के समय रउआ के पढ़ाई करे के बा। यहू के माँ के कहे के बाटे, पिता के कहे के बाटे, तो आगे ना बढ़ब। पढ़ाई में उन्नति करे के बाद तो रउआ के स्वयं मेहनत करे के बाटे, पढ़ाई करे के बा। पति आके कहत हम काहे सुतत हऊ, उठा ना। बच्चन के स्कूल जाए के बा, उनके तैयार करे के बा, उठा ना। ऐसन गृहिणी काम के गृहिणी ना हई। ओहो, देखत हई जा कैसे मानत हई बहन लोग। नौकरी जाए के रहे, पति के पत्नी आके कहली काहे जी रउआ सुतब तो घर कैसे चल पाई जी, रउआ काम में ना जाए तो कैसे? पता नहीं काहे हमके जाए के मन नहीं खे। भैया रउआ शादी काहे कैली बताई? तो के काम करे के मन नहीं खे तो काहे शादी कैला? पत्नी बच्चन के काहे दुख देत हवा? रउआ के जौन काम करे के बा ओके फोर्स करके, का आदमी हो जौन काम दिहली काहे नहीं करत? ऐसे केहू रउआ के डांटेला तब देखा, कल से यदि देरी से अइबा तो तोहरा के ऑफिस में कदम नहीं रखे के। का सोचत हई? ऐसे केहू रउआ के डांटे त रउआ काम के लायक बिल्कुल ना हई, आलसी हई। डरा के, धमकी दे के, वार्निंग दे करके या फोर्स करा के रउआ से काम करावे के पड़त हता। रउआ काम के व्यक्ति ना हई। काहे कहला से चीटिंग के केहू भी फोर्स ना करेला। उनकर केहू प्रधान नहीं खे, कोनो न्याय नहीं खे, कंट्रोल करे वाला केहू नहीं खे। ऐसे मत करा, ऐसे करा बतावेला ना हमें। गुनाह कैला से केहू न्याय करे वाला न्याय ना हवे। चींटिन के न्याय से, न्याय के स्थान से कोनो काम नहीं खे, काहे कि वो अनुशासित जीवन जिएली। आलसी, तू उठ के ध्यान से चींटी लोग के जाके देखा, उनकरा चाल के रवा देखी, वो कैसे चलेली जाके देखा, अनुशासन में कितना चलेली। आज हमारा विषय में कहा हमन के चाल ठीक नहीं खे, बिछौना ठीक नहीं खे, ऐसे हमनी का जीवन ऐसे बाटे। चींटी लोग अनुशासन के जीवन बितावे ली जा, उनके केहू के कहे के ना पड़ेला। प्रिय भाई और बहन लोग, रउआ के का करे के बा? यदि केहू के रउआ के बतावे के पड़े, रउआ में बुद्धि नहीं खे, रउआ में ज्ञान नहीं खे, रउआ के दिहल नौकरी में रउआ के वार्निंग देवे के पड़ता, रउआ में बुद्धि नहीं खे, रउआ में ज्ञान नहीं खे। रउरी ऊपर के अधिकारी एके काहे नहीं करत, एके काहे नहीं करत, काहे नहीं करत? ऐसे उनके बार बार डांटे के पड़ता था, बार बार रउआ के याद करावे के पड़ता था। सुना प्रिय लोग, रउआ के बुद्धि नहीं खे। चींटी अनुशासन के जीवन जिएली। प्रिय 21 साल के उम्र में परमेश्वर हमके हैदराबाद लेके अइले। यहाँ अइला के बाद में कलवरी के सेवकाई के हम शुरू कैली। ओहि दिन से आज तक लेके हमारा ऊपर कोनो अधिकारी नहीं खन जा।
सतीश कुमार ऐसे सेवा करे के बा, ऐसे सेवा करे के बाटे, ऐसन फैसला करे के बाटे, ऐसे मेहनत से काम करे के बाटे, ऐसे आंसू से प्रार्थना करे के बा, ऐसे कलेसिया बनावे के बा, ऐसे कलेसिया के अगुवाई करे के बाटे। आज तक हमरा के केहू ना बतावल। ये समय हमार उम्र लगभग 50 साल बाटे। 30 साल से भी अधिक समय हो गई हमके सेवकाई करत। हमरा ऊपर कोनो प्रधान या फिर अधिकारी केहू नहीं खे। फिर ई सेवकाई कैसे इतना आशीष पौलस। कलवरी प्रकाश पत्रिका 4000 कॉपी से शुरू कैली, 1 लाख कॉपी तक ई पहुंच गई। पूरा भारत भर में सबसे अधिक प्रिंट होखे वाला मैगजीन के रूप में ऊंचा हो गई। कलवरी आवाज एगो कार्यक्रम, वो एगो कार्यक्रम कुछ दिन के बाद 650 कार्यक्रम के रूप में 17 भाषा में कलवरी आवाज के प्रसारित भइल। पूरा विश्व के इतिहास में कोनो कलिसिया में हम ना देख पावेलिन जा। प्रसारित करे वाला कोनो कलिसिया नहीं खे। कहे इतना आशीष पौलस। पिछला क्रिसमस में हमनी के कलवरी टेम्पल में लाखों लोग परमेश्वर के आराधना कैले। ये धरती पर इतना लोग एगो कलिसिया में आके आराधना कैल खाली कलवरी टेम्पल में ही वही दिन हो पावल बाटे। कैसे संभव भइल प्रिय भाई और बहन, कैसे संभव भइल जानत हई? हमरा के केहू डरावे वाला या हमरा के कोनो सलाह देवे वाला या फिर ऐसे करे के बा ऐसन कर बतावला केहू नहीं के। फिर केहू ना भइला पर भी ई सेवा आगे कैसे बढ़ल बतावत हई। एक दिन एगो राजा अपना दुश्मन के देश में जाके वो राज्य के जीत के वो राजा के उनकरा पत्नी के उनकरा बच्चन के बंधक बना के अपना राज में ले अइले। उनके मारे के बाद फैसला कैले। बाकी मरला के पहले ही वो सोचले कि ई राजा हमें ना, ई रानी हवे ना और इनकर बच्चा हमें ना, इतना बेरहमी से कैसे मारी। असली में देखत है इनकर मानसिकता का ह, व्यक्तित्व का ह। ई सोच के राजा के रानी के उनकरा बच्चन के बुलौले। वो आके राजा के सामने खड़ा भइले। वो बंधक बनावल राजा के वहां वो देख के सुना कुछ सवाल पूछब ओकर जवाब द। पूछी तोके छोड़ दिहला से तू का करब? वो कहले हमरा के छोड़ला से हम अपना राज के आधा हिस्सा तोके दे। ठीक बा, तोहरा बच्चन के छोड़ला से तब तू का करब? हमारा बच्चन के यदि रोमा छोड़ब त अपन पूरा राज तोहके दे दे। ठीक बा, आपके बचल बताई। पत्नी ठीक बा, तोहरा पत्नी के यदि छोड़ला से तू का करब? रोमा यदि हमारा पत्नी के छोड़ब त अपन प्राण ही रुआ के दे दे। राजा चकित भइले। प्रिय लोग, हमके छोड़ला से आधा राज्य हम दे दे कहले। तोहरा से भी अधिक तोहरा बच्चन के रुआ प्रेम कैली, यही से तोहरा बच्चन के छोड़ला से पूरा राज्य दे देव कहला। बाकी अब तोहरा पत्नी के छोड़ला से तू अपन प्राण ही दे देव कहत हवा। यानी तू अपना पत्नी से सबसे ज्यादा प्रेम कैले हवा, ओकरा बाद अपना बच्चन से प्रेम कैला, ओकरा बाद अपना राज्य से प्रेम कैला। अद्भुत बात है। तोहरा जैसे राजा ना मरी। परिवार के मूल्य के जाने वाला व्यक्तित्व तोहार। यही से हम तोहरा के राज्य में भेजत हई। यही मूल्य के साथ राज्य में शासन कर जा, ई कह के भेजवा देने। प्रिय वो राजा रानी बच्चा छूट के जब जात रहले तब वो राजा अपना रानी से का कहले जानत हई का? हम जौन राजा के पास गई रहनी जा उनकर पैलेस देखलू कितना सुंदर रहे। बोलले रानी बोली कि हम वो पैलेस के ना देखली। बोली वो राजा जौना सिंहासन पर बैठल रहलन कितना अद्भुत रहे, तू देखलू का? राजा के सिंहासन भी हम ना देखली जी। राजा के थोड़ा गुस्सा आ गई। वो राजा जौन मुकुट पहनले रहले ओके देखलू का? कैसे वो रतन से हीरा से जड़ल रहे, वो चमकत रहल। कम से कम राजा के मुकुट देखलू का तू? राजा के मुकुट के भी हम ना देखली। तब फिर तू का देखत रहलू? वो रानी कहली इमा से हम कुछ न देखली। तब फिर का देखलू? हमके जान से भी ज्यादा प्रेम करके हमरा खाती जे जान दे दे उ कहले ना, उनके ही देखते हम रह गए रहली जी। प्रिय भाई और बहन, वो रानी के करा के देखली जानत हई? अपना पति के देखते रह गई। काहे के पति का कहले? अपना पत्नी के छोड़ला से हम जान दे दे, ई कहला से रानी
हमके जान से भी ज्यादा प्रेम करके अपन प्राण ही हम दे देबू कहले त ऐसन कहे वाला अपना पति के ओर ही उ देखत रहले। उ राजा प्राण दे देव कहले, बाकी स्वर्ग में रहे वाला उ राजा खाली प्राण ही दे देव इना कहले, हमरा और रउआ खातिर प्राण के देले हमें। अब वही हम रउआ और सब लोग केकरा के देखे के बा? हमनी के आँख के देखे के चाही? के हमनी के खुश करे के बा? केकरा अधीन होके के बा? केकरा से डरे के बा? केकरा पीछे चले के बा? एक बार सोची जरा। हम अपना जीवन में कम उम्र में अपना जीवन के हम प्रभु के सौंप दिली। 12 साल के उम्र में हम प्रभु के उद्धारकर्ता ग्रहण कैली। 18 साल के उम्र में वचन के सेवकाई शुरू कैली। 21 साल की उम्र में कलवरी सेवकाई के हम शुरू कैली। आज के दिन तक की सेवकाई ऐसे बढ़त, लाखों लोगन खातिर आशीषदायक और हजारों सेवकन खातिर आदर्श के रूप में सेवकाई बा। त कारण जानत है का? हमार आंख जब से उद्धार पौली तब से आज तक एक ही के ऊपर बा, और ऊ हमें हमार प्रभु यीशु मसीह के ऊपर। वो प्रभु के खुश करे के बा, उनकर मर्जी करे के बा, उनकर इच्छा के अनुसार जिए के बा। ऊ जैसन चाहेलन वैसन सेवा करे के बा। ऐसन आशा दीक्षा आज ये सेवकाई के ये स्तर पर ले आइल। प्रिय भाई और बहन लोग, केहू हमके नियम ना सिखावल, ऐसे सेवा करा उपदेश ना दिहले। इस सफल फार्मूला हवे कह के बैठा के हमके पाठ ना सिखौले। फिर इस सेवकाई ये स्तर तक कैसे आइल जानत हई? जे हमारा खातिर जान दिहल अपना प्रभु यीशु मसीह की वो देख के आगे बढ़ले। वो प्रभु जवन हमके सेवा देल बाड़े, ओके वचन और प्रभु के इच्छा के अनुसार ईमानदारी से जितना सेवा कर सकब करे के बा। प्रभु खातिर जिए के बा, खाली प्रभु के खुश करे के बाटे। ऐसे एगो मात्र तड़पन आज के दिन तक इस सेवकाई के ये स्तर तक लेके आइल ह। प्रिय भाई और बहन लोग, रउआ एगो पत्नी के रूप में काहे रउआ के अपन धर्म निभावे के बाटे। वो स्थान रउआ के प्रभु दिहले। पति के रूप में रउरी कर्तव्य के पूरा काहे करे के बा जानत हई? यह स्थान रउआ के प्रभु दिहले। माँ के, बेटा के, बेटी के, पिता के स्थान रउआ के परमेश्वर दिहले। देवे वाला परमेश्वर के खुश करे के बाद त अपना कर्तव्य के पूरा करी, उनकरा खातिर मेहनत करी, परिश्रम करी। इतने बाटे। निकम्मा होके, कामचोर होके, आलसी के समान रउआ रहब त बाइबल बतावेले रउआ कंगाल हो जाई। नीति वचन 6 ओकर 9 पद। हे आलसी, तू कब तक सुतल रहबा? तोहार नींद कब खुली? कुछ और सुता, थोड़ा सा नींद, एगो और झपकी, थोड़ा और छाती पर हाथ रख के लेटल रही है। तब तोहार कंगाल पर राह के लुटेरा के जैसे और तोहार घटी हथियार बंद के समान आ पड़ी। कंगालपन के अर्थ का है? कुछ ना रहे के स्थिति। आज हमनी में ऐसन लोग ना हुए का? हाथ में फूटा कौड़ी ना होके के स्थिति, घर में कुछ ना खाए के स्थिति। काहे भइल ऐसन कंगालपन? रउरी आलस के कारण। जब मेहनत करे के रहे मेहनत ना कैली, जब परिश्रम करे के रहे परिश्रम ना कैली, जब पढ़ाई करे के रहे वहाँ पढ़ाई ना कैली, जब आत्मिक जीवन जिए के रहे वहाँ ना जियली, जब प्रार्थना करे के रहे प्रार्थना ना कैली। यही से आज राउर जीवन भयंकर कंगालपन से गुजरत हवे। यही से कहते हैं चींटी के देख के सीखी का मेहनत कैल। दूसरा, मौसम के पहचाना। तीसरा, अनुशासित जीवन जियल। चौथा, मिल के काम कैल, मिल के यात्रा कैल। कभी रउआ चींटी के अकेले देखले बानी? बहुत कम देखले होखब। यदि रउआ अकेले में चींटी के देखले हैं तो वो कुछ खोजत हुई हैं। रउआ नौकरी में गईली समझी, अकेले जाए परिवार के साथ जाइब का? रउआ जब नौकरी करे जाली या रउआ नौकरी खोजे जाली तो या स्कूले जाली तो रउआ अकेले ही जाली। बाकी जब नौकरी मिलेला तो ओकर आशीष के परिवार के सगरी लोग पावेलन। एगो चींटी अकेले जाके अपना भोजन के जब वो खोजेले, जब उनके भोजन मिलेला तो का करेली जानत हई? आके सबके साथ में ले जाली। वही समय सब लाइन से जालन जा। कभी रउआ चींटी के लड़त देखली? कभी देखले बानी चींटी के लड़त? इधर 10 गो चींटी, उधर 10 गो चींटी, और ई कह के तोके देख ले। कबो सुनली रउआ? कबो दिखाई ना दे। चींटी के रउआ कभी देखी मिल के रही हंस। वो चींटी में एकता बा,
ओ चीटिन में प्रेम बा। भोजन के भरपूरी से वो इकट्ठा करेली स। एगो चावल के दाना बा, समझ ले, एगो चावल के दाना के 4 चींटी उठा के लेके जाली। मिल के एकता के साथ अपना यात्रा के आगे करेली। आज के दिन चींटी सिखावेली कहा जानत हई, परिवार के बोझ अकेले पत्नी ना उठा सकेली। परिवार के बोझ अकेला पति ना उठा सकेलन। भाई और बहन और पति पत्नी सुनी मिल के ओके उठा के चले के हवे। लेकिन आज रेवा पुलिस स्टेशन जाई, कोर्ट में जाई, सबसे अधिक केस का हवे जानत हई, डाइवोर्स, तलाक। यह मामला आज के दिनन में कोर्ट में फाइल होखत हवे। दुख के बात का हवे जानत हई, ए दिनन में कोर्ट में फाइल होखे वाला मामला में अधिकतर मसीही लोग फाइल करत हवे। सोचे वाली बात हवे, काहे खातिर वो मिल के नेखन रह पावत। हम जन मसीही हई, हमने का मिल के ना रहला से कैसे चिंता के बात है, दुख के बात है। चींटी सिखावेली हमनी का कभी ना लड़ेला, हमन कभी ना झगड़ेली, हम ही अच्छा से रही काफी है। स्वार्थी जीवन ना बितावेलन। भोजन मिले से सब मिल के भोजन करेलन। भोजन खातिर सब मिल के मेहनत करेला। निस्वार्थ जीवन के जियलन। बोझ के भार के सब मिल के उठावेली, मिल के यात्रा करेली, मिल के सब रहेली। आज हमनी के बीच में मन नेके मिलत और बात भी नेके मिलत और सोच भी नेके मिलत। ऐसन पति पति ना हमें कहे के चींटी कहत है कि तोहन मूर्ख हो जा। एगो परिवार के बोझ के उठावे के बाद सबके मिले के बा। बात ही मिलल काफी ना हुए, दिल के मिले के चाही। चींटी सिखावेले पहला पाठ मिल के मेहनत करी और दूसरा पाठ मौसम के पहचानी, तीसरा पाठ अनुशासन जीवन के जी। केहू के कहला से रउआ के नेखे करे के, रउआ में कॉमन सेंस चाही। अपना जिम्मेदारी के जान के अपना काम के करे के बा। और चौथा मिल के परिश्रम करे के बा, मिल के यात्रा करे के बा, मिल के प्रभु के आराधना करे के बा। ये 4 गो बात होखला से सुनहरा भविष्य के हमन देखल जाई। चींटी लोग के ये शिक्षा के यदि हमनी का अपनावे के त परमेश्वर के आशीष के हमन निश्चय पावे के। ऐसन आशीष हमके चाही। सबसे पहले हम मेहनत करब, दूसरा मौसम के हम पहचानब, तीसरा अनुशासन के जीवन हम जियब और चौथा हम मिल के परिवार के साथ हम यात्रा करब। कहे वाला हई तो हमरा साथे मिल के प्रार्थना करी। आई जे मिल के प्रार्थना करी जा। पवित्र परमेश्वर पिता, बहुत ही विशेष वचन के जरिए हमसे सीधा और साफ बात कैला खातिर धन्यवाद। हमनी में आलसीपन बा, ये 100% सही बा। वो आलसीपन के जीत के पिता मेहनत करे के मन हमनी के देई, दूरदृष्टि हमनी के देई, समय के पहचाने के अनुग्रह हमनी के देई, अनुशासित जीवन हमनी के देई पिताजी। माता पिता के कहला से पढ़ाई करे वाला, अधिकारी के डांट लगावला से काम करे वाला व्यक्ति, पति के डांटला से या पत्नी के डांटला से परिवार के जिम्मेदारी के निभावे वाला आलसी हमें। ये सच्चाई के जान के पिता बुद्धिमान हो सकिंजा अनुग्रह देई। मिल के एकता के साथ, मेल के साथ में, आनंद के साथ में पिता परिवार के बनावे के अनुग्रह देई। और वही समय हमनी खातिर वहाँ जान दिहली, जान से ज्यादा हमनी से प्रेम कैली। यही से हमन रउआ के खुश करी, ऐसन जीवन देई। रउआ देखत हई ये ध्यान के साथ मेहनत करके अनुशासन के साथ पिता मौसम के देख के मिल के परिवार के रूप में आत्मिक यात्रा में आगे बढ़ पाई जा। अनुग्रह देई। यीशु के नाम से मांगत हई पिताजी, आमीन।